त जय जोहार, जय छत्तीसगढ़ आप सब झन ला। हमन गे रहन आज कौही, हमन गे रहन आज कौही। Sorry, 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 sorry. आज हमन गे रहन धमतरी, श्याम बाबा के दर्शन करे बर। सुने तो बहुत बार रहेन कि वहाँ भी मंदिर है करके, लेकिन गे एको बार नहीं रहेन। त आज पहला बार गे हन। बहुत अच्छा है मंदिर मन ह, अउ आप मन ल भी ओकर दर्शन करात हूँ। त आप मन भी जाओ और एंजॉय करो मोर ब्लॉग ला। त कराथन आप मन ला बाबा के दर्शन, त साथ में बने रहो। अउ बाबा के मंदिर के लोकेशन हरे क्रिश्चियन अस्पताल के जस्ट सामने। ये देख सकते हो, पीला रंग के चुन्नट कपड़ा बंधे, आप मन ला दूर से भी दिख जाही। त यहाँ से हेबे ओकर एंट्री, और यहाँ से आप मन ला जाना है, सीधा जाना है। ओकर बाद आप मन ला बाबा के मंदिर डायरेक्ट दिख जाही। त चलो, ले चलथन आप मन ला मंदिर तरफ। में सब अनजाने लगते हैं हम। त देख सकथो आप मन ह, काबर के आप मन अंधरा नहीं हो। अरे सॉरी, सॉरी। त देख सकथो आप मन ह, कुछ दूर आए के बाद हमन ला बाबा के मंदिर दिख गे। अउ हमन जाथन पार्किंग करे बर गाड़ी ला, ओकर बाद गाड़ी ला पार्क करके आप मन ला ले चलथन मंदिर अंदर। त चलो, त देख सकथो पहुंच गए हमन बाबा श्याम के मंदिर। अब जाबो अंदर दर्शन करे बर, त आप मन ला भी दिखाथन। ये बैग ला, सामान ला निकालत हे। देख सकथो बाहर से कितना मस्त है व्यू ह। अउ हाँ, एक जरूरी बात, अगर आप मन बाबा पास जात हो त बाबा के जो फेवरेट चीज़ है वो है इत्र, त ओला आप मन यहाँ से ले सकथो। अउ गुलाब भी है, प्रसाद भी है अपन घर बर ले जाए बर। त हमन यहाँ से लेथन प्रसाद, गुलाब अउ इत्र, ओकर बाद आप मन ला मिलथन सीधा बाबा कर। हमन लेथन गुलाब, अब जात हन बाबा के दर्शन करे बर। एकर फोटो खींचे दू चार ठन, चप्पल अंदर में आना। देख सकथो, बहुत ही सुंदर सजाए गे। यहाँ से एंट्री, सीढ़िया जाना है, वहाँ ऊपर में बाबा के दरबार है, यहाँ ऊपर में। अभी दिखत नहीं होही, बाकी चलो दिखाथन आप मन ला ऊपर। ज़्यादा आप मन ला कुछ नहीं दिखाते हुए मैं सीधा करात हूँ आप मन ला दर्शन। माता लक्ष्मी जी हरे है ना, वहाँ से ओकर बाद आप मन ह राउंड घूम के दर्शन कर लो। भगवान विष्णु है, माँ लक्ष्मी है, साथ में शंकर भगवान, हनुमान जी, राम दरबार, अउ आगे चल के आप मन ला वो देखे ल मिलही, कृष्ण जी है, शंकर भगवान है, है ना। त सब आप मन ला देखे ल मिलही। बाकी आप मन गोल घूम के देख लो, बहुत सुंदर सुंदर चित्र बनाए गए है। अउ यहाँ आत हो, मतलब एकदम फ्री टाइम में आओ, ताकि आधा घंटा रुक सको। बहुत ही सुंदर बनाए गए, बहुत अच्छा लगथे, मन एकदम हल्का हो जाथे। त बिल्कुल जाओ एक बार अउ दर्शन बिल्कुल करो। ये देख सकथो हमर बालासर बालाजी, है ना, अउ ओकर बाद है हमर खाटू श्याम बाबा। अउ एकर लोकेशन है क्रिश्चियन अस्पताल। एक काम करो न, सीधा आप मन महाराज जी से सुनो, महाराज जी बताही एकर लोकेशन ला प्रॉपर, त सुनो। महाराज जी बताओ, कहाँ क्या क्या है इसका प्रॉपर? ऑफिस के सामने आनंद राइस मिल के अंदर खाटू श्याम मंदिर धमतरी। धन्यवाद महाराज जी। त देखे हो, एकर लोकेशन है प्रॉपर बिजली ऑफिस के जस्ट सामने। त देखे हो कैसे है, का है सीन ला, तेला एकदम मस्त लगिस हमन ला तो। त आप मन भी एक बार बिल्कुल समय निकाल के जाओ और दर्शन करके आओ। महाराज जी भी बहुत अच्छा है। त अभी ले चलथन आप मन ला थोड़ा बहुत मस्ती की ओर। त चलो, लड़की मन के केस ला जानते छो आप मन ह, फोटो वोटो वाला, ये कोने चिन्हथे ला? ऐसा लगा मेरा मजाक? जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोला जानते छो, नहीं जानत हो त बता देत हो। मोर नाम सलमा विश्वकर्मा है। आज आहन हमन ह खाटू श्याम के मंदिर। सडनली बस तीन चार इंग्लिश के वर्ड डाल दो, बन गए कूल तुम्हें। मोला बहुत दिन के बाद इंसान के दर्शन होइस हे, जे इंसान मोर भूल चुके हे। नहीं भुला होगा, नहीं भुला होगा। ये भूल गए भैया, बड़े आदमी है, जानते छो। तुमन ला लगथे ना इसमें नहीं। सॉरी, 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 सॉरी। मन लगथे संगवारी हो, तुम्हें भूल सकते हो। बहुत बड़े है, देखा तो। वाह। देखा तो एला, ऐ, देखा तोर हाथ में का है, देख, ए, वही उतरत ते, ए नोनी, ए मन है ना, केरा अउ नारियल देथे कि काथे ही, दर्शन वर्शन कुछु नहीं, नारियल अउ केरा के लालच, थोर खुश हो गया, देखा तो, वो खावत आथे। हमन तो कर देन बाबा के दर्शन, त आप मन भी जाओ अउ दर्शन करो बाबा के। त तब तक बाय, आप मन ला मिलथन एक ठो अउ अनदर वीडियो में।